भाई छात ऊपर पदम फूल देख के सुंदर भाव में फुटी भाई विश्वास कर। ओहो आसलो बारी तुम कि कौन आसलो हाँ दाड़ जे आसलो कड़े क्रिकेट खेल भाई ना कौन भाई फूल देखा आसलो बोले ओ भाई बोलोटे हो ओ एलबी भाई आउट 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 भाई आउट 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 भाई गुड बाजी भाई भाई फाइनल फूल फुटी गला अरे केते सुंदर लागु ए देख फूल केमती फुटी आउ या भितर आहुरी कढ़ आसो नहीं केते सुंदर फूल ना हाँ केते हे जी फटे नहीं आउडी कहीं अछि पूरा भाई पूरा एते जल्दी चेरो धरि दी सब माने पूरा फूल भाई ओह भाई साहब केते बढ़िया लागु माने देखा भाई समुद्र समुद्र बना आउ एठी भाई कढ़ आहुरी भितर अछि पदम फूल भाई कंटा इला रिबरी लागु पूरा हला कंटा बोले बड़ कंटा के कढ़ आसीबो आउ ओके हे गला असला असला हाँ आसो थाउ पानी चल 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 ए देखो तुम सांग आसले सब कागज आसले हे देखो सब पाखरे बसी ए गछ ऊपर देखो बसी तुम कोन खाइबा आन दो हे कि तुमको देखो ओइ तरीका पानी दे ओहो बढ़िया कर जी नहीं तो क्रिकेट खेला बंद हो नहीं सांग भांग ना मम्मी तार बाड़ाए पूरा डर रखी जाओ ना चल चल ये क्या आसला देख तुम सांग ये देखे कौन खाइबा आनी बोली से भावुची जानी ना आसू खाइबा चाह लुटा मुड़ी मुड़ी दीटा हाँ भाई ये गला भाई गला खेल किए खेल मुई पकेबी ना किए मुई खेली ओके हाँ एक बॉलिंग करियो ओ बोले वाह बॉल पड़ेला पड़ेला भीतर धर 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 ओहो वारे एला एंती खेले बोली किसी तोते हैं किसी के जी ते कोई तुम क्या किसी के जी ए चक्का चक्का भौरी ए चक्का धरि था बोल चक्का चक्का भौरी ओए होय मामगर चौरी ओए होय चक्का चक्का भौरी ए देख ओहो भाई की खाइ भांच रे आज का कुदब रे खाइबा तू गुटे धर हां पड़िया चल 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 डाको का हेडे नाही ऊपर ऊपर का डाको का हेडे नाही भाई जोड़ दूची भाई भाई भांगी दियो फाड़ कर दियो हां काका ए जी देखो का बस जी एक ना आसीबो संगे देखो संगे मुझे एति दे छरबा हां आउ थोड़े बार पुनी सेटा मुठी दे आसी और संगे पुनी निजे खाइ दो जी नहीं तू आसले ना बो हां यार आसो हाँ आसो भारी हाँ नहीं सेठी नहीं एठी हाँ ए भाई जोड़े भाई जोड़े नहीं आसबे नहीं आसे हाँ नहीं एठी हेले आसबो हला आसबोनी एठी आसुनु हाँ ना आइबोनी ए भाई पाखे छड़ा ए देखो बोणी भी बसला है जी
এই যে গুটে ধরি নাই গলা এই যে যাଉଛି ধরনা গুটে গলা হলা এইটু পুଣି ଦେଖ ଧରନା ବି ଗଲା এই যে আসলা বসলা দেখে পুଣି ଆଉ କାଉ ତଳେ ପଡି ଯୋଡା ପୁଣି ଖାଉଛି ହେଲା କିନ୍ତୁ ଚୁପଚୁପ ଯାଉଛି ଦେଖୁଛି ପୁଣି ଧରିକି ଚୁପଚୁପ ଗଲାଣି କିନ୍ତୁ ଯାଉଛି ଦେଖ ସେ ଦଉଛି ଯାଇକିନା ଚୁପଚୁପ ହେଇଠୁ ପୁଣି ଆସି ପକେଇବା ହେ ପୁଣି ଖାଇଲା ସେ ଖାଇକି ପୁଣି ଦଉଛି ପୁଣି ଗୋଟେ ଆସିଥିଲା ପଳେଇଲା ପୁଣି ପାଖରେ ଭାଙ୍ଗିକି ଦିଅ এই যে আসলা দেখো ভাঙিকি দিও ভাঙি গেলে ସେମାନେ ଖାଇବେ ହେତିକି ଚାଲ ଏଇ ଦେଖେ ପାଖରେ କେମିତି ବସିଲେ ଏବେ ହେଇ ଖାଉଛି ଦେଖିଲୁ ତୁଇ ବି ଖାଉଛୁ ଏମିତି ତୁଇ ବି ଗୋଟେ ଖାଉ ଦେଖିଲୁ ଚାଲ ଟିକେ ତଳକୁ ପଳେଇବା ଯେ ସେମାନେ ଖାଇବେ ହେଲା ଆସ ଏଇ ଯେ କେତେ ଖାଉ ଦେଖେ ତତେ ନେଇଯିବେ ଖାଉ ଜାଣିଛୁ ତ ସେମାନେ ଯେତିକି ପାୱାର ଯାଉଛି ଦେଖିନା ଆସୁଛି କଣ କହିଲା ଆସ ଖାଇବା এই যে দেখাই বসে এই সাଙ୍ଗে সাଙ୍ଗে আইলে যা দেখু যা তো দে ଦେଖିଲୁ ସେମାନେ ପଳଉଛନ୍ତି ସବୁ ଦୌଡ଼ିକି ତତେ ହେଇ ଯାଇଲେ ନେଇକି ଗଲେ ହେଇ ପୁଣି ଆଉ ଥରେ ବେକି ଦେଲା ପୁରା ସବୁ ଯାକ ଦେଇଦେବ ହଁ ବାସ୍ ଲାଇନ୍ରେ ପୁରା ସଜେଇ ଦେ ପୁରା ଲାଇନ୍ରେ ସଜେଇ ଦେଉଛି ପୁଞ୍ଜି ତ ଆଉ 1 ପୁଞ୍ଜି 2 ପୁଞ୍ଜି 3 ପୁଞ୍ଜି 4 ପୁଞ୍ଜି 5 ପୁଞ୍ଜି ହେଲା 6-7 ପୁଞ୍ଜି ଦେଇଛି ନା କେତେ ପୁଞ୍ଜି ଦିଅନ୍ତି ଗୋ ଏତେ ପୁଞ୍ଜି ସେ କହିଲା ଏତେ ପୁଞ୍ଜି ଦିଅନ୍ତି ଦେଖେ ୟା ନା କଣ ଯୋଉ ଖାଉଥିଲା କଣ ଆନା ହଁ କଣ କି ପିଠା କହିଦେ ଟିକେ ପିଠା ଆଜି କାଉକୁ ଦେଲେ ଖାଇଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଖାଇଲେ এই যে দাদাকে ডাকি দেখি যা ফাকলু ডেঞ্জি নাই দেই জানিবি ଏ ବୁଢ଼ା ଡେଇଁ ଜାଣିଛି କହୁଛି ଆଉ ଆସିବୁନି ଏକୁଟିଆ ଉପରକୁ ଓ ଟାକୁ କେତେଟା ପାହାଚ 1 ଓକେ ତାପରେ 2 ତାପରେ 3 ତାପରେ 4 5 ହଁ ତାପରେ ର ନାଇଁ ସେମିତି ନାଇଁ ହେଲା ଆସିବୁ ହେଇଠୁ ଆସିବୁ ଗୁଣି ଆସିବୁ ହଁ ହେଇ ଗୁଣି ଆସିବୁ ହଁ ନାଇଁ ଏଇଟା ପାଠ ପଢିବା ହଁ ଆସେ 1 କହିକି ଧୀରେ ଧୀରେ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 1 ରେ 10 1 10 11 ଉପରକୁ ଯାଆନି କହିଲେ ମାନୁନି ଆଉ ଏ ଦେଖ ସେ ଉପରକୁ ଗଲା ଆସ ଜବରଦସ୍ତ ଆସ देखना केमती लगला खुश लगला ना काबू देई पूरा खुश लगला कौन लगला कौन भलो लगला भाई जीवनी को इजरे पानी जा रे पानी टेक्नोलॉजी या पुरे सीधा कतर वाओ ब्यूटीफुल प्लेस है इटा खेलिया पे तो जगह मिला एक जगह मिला खेलिया भाई हां ओहो ब्यूटीफुल बेटी ब्यूटीफुल ओहो ओ आकू होगी बस रेडी बॉलर पूरा गुचा बॉलर आमर ओ वन शॉट है सच ब्यूटीफुल फॉर्मर नो वी आर द ब्यूटीफुल प्लेस कास्ट करे यस चरण
ব্যাটসম্যান এতে ছয় ব্যাটসম্যান পড়ে আসে তো আরবিসি করো ব্যাট ধরে চলে দেখো সমস্ত চকিত হয়ে যায় যদি ব্যাট বাবা বাবা এমনি ব্যাট ধরা দেবে সমস্ত দেখা দরকার আর বলার বিনয় বলি করতে গড়ি ও ভাই ডাইরেক্ট তলে তলে মাইলে ছক্কা প্রথম থর মাইলে খেলে আগুনি ব্যাটসম্যান রেডি হতে মারে ভাই তলে তলে বলে বলার বলে দিলে ও ভাই ব্যাটসম্যান এর কোন ছক্কা যদি তলে বলে গড়ি ছক্কা এমনি কোন ব্যাটসম্যান কোন ছক্কা এই ভাই তো পুরা বেটি বা জবরদস্ত বেট বসে দেখো যদি এই প্রথম থর আপনারা ও ভাই ক্যামেরা সামনে বল পড়ে আসিস ক্যামেরা ডরিয়ে যদি ডরিয়ে আসে তো আপনারা চোখা মাইলে কেমন লাগলা আপনাকে ও তাহলে চোখা মাইলে আপনারা চোখা খেলে কেমন লাগলা আপনাকে দুঃখ লাগলা এখন পরবর্তী বলে বেটি সাংসা ব্যাটসম্যান রেডি বল রেডি ক্যামেরা রেডি সমস্ত রেডি চালনে আরে ও এতি হয়তো বলটা ও ভাই বাহিরে ଥିଲା বল তো খালি ব্যাটসম্যান को बोलते कि करार बोला लेकिन पिट देते अच्छा को कहउचंती हम सुनबा अच्छा ব্যাটসম্যান কোন कहउछ শুন এথর ব্যাটসম্যান ওর বাবু কথা ভাষা বুঝি পাইলা আপন নাই আমি বুঝি পাইনি আপন মানে যদি বুঝি পাইলেনি এত কমেন্ট করছেন কারণ ওই ক্যামেরা একটু শুটিং করা পরে ঝাড় বুঝি মুন্ড করা কারণ একদিন গাড়ি মানকো ভাই পেট তো ভাঙি যাব হাত কেসা লাগা হাত ঝলঝলি গলা চলে হেলা রহি যাড়ি ব্যাটসম্যান এবে ডরি যাই যদি বলর কর রাগ মুড রে ব্যাটসম্যান ব্যাট নুকে যদি পুনি ব্যাট তলে কুটি আরম্ভ কলেনি বলর को যদি ভেঙে ও হাত ঝলঝলি পুনি ব্যাটসম্যান এবে হাত দেখো যদি 50 রান বলতে পারে গলা 6 রান বলতে পারে গলা সে ব্যাটসম্যান দেখো যদি হাত এছর তো বলর না ও বলনা ফাটি জীবন এমতি মার দলে আপন একটু ছক্কা ফিকি কেমতি লাগলা ভাল লাগলা আপন একটু চৌকা ছক্কা খাই কেমতি লাগুছে ফাইনাল মতো সব মজা লাগলা মু ফাইনাল গোল বাইরে যাবে ঠিক রেডি হয়ে গেল তো হ্যাঁ হ্যাঁ আসো আসো বাজি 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 ধীরে সংখ্যা কোনি 1 2 3 1 पर 3 की हां बोला 1 पर 3 पर 5 सीधा पंबा संख्या को लेना हो समस्ते पलि गले मेंढी भी घर को आसुचे ना समस्ते जाई सारा पर आमे खुणी बाहर बुली ये से माने भी बुलुचंदी ये देख केमती सब छेन छे तो रही सब बुलुचंदी ना कुआडे सब जाइथिले कुआडे जाइथिले कुआडे जाइथिले भाबजु सब चोरीबा पई जाइथिले कोठी चोरीबा पई जाइथिले नै ये देख केमती सब भाई एमती रोड रे जीवा पड़ो गोटे मजा आ माटी रोड रे माने एमती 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 तो चलो सेपटे सब चाष हो जाए एपटे भी चाष हो जाए सब चाष ट्रैक्टर जाइए एमती हो जाए चाकुंडा गचर गोटे मजा आ पानी जाइए मझे हाँ सीन भाई जबरदस्त जबरदस्त सीन पूरा ओ भाई पूरा खाल ओ भाई ये सब मजा देखा मिले केवल गाँव ना भाई चली चली जीवार हुड़ा गोटे मजा आएगा ना कि हुड़ा उपरे एमती थी तले यहीटा थी ना एमती कि थी कादू पूरा ट्रैक्टर जो जाऊँगी सब ट्रैक्टर चाष हो ट्रैक्टर जाइए सब पूरा कादू भयंकर कादू पूरा हो भयंकर कादू माने पूरा जबरदस्त कादू आ भाई चाष तो पानी जरूरी ना आउ एपटू बड़ पानी एमती के आसूँ पानी ये खद खद बहुत भाई चतुर्पार्श्व अच्छे कौन कहले धान चाष हो मझे गोटे मात्र आंब गछ पूरा छिड़ा है बहुत बड़ आंब गछटे केते पुराना चतुर्पार्श्व देख वा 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 चाष बास ये भी चाष हो बहुत जल्दी पूरा पानी मझे चल